सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 अगस्त के हो सका है अयोध्या में राम मंदिर के शिला पूजन। सभे के भेंटा रहल है न्योता। राम मंदिर दुनिया के पहला मंदिर ऐसन बनत जकरा में 5 गो गुंबद रहत। याद करा 5 अगस्त के 2019 में कश्मीर से धारा 370 हटावल गया। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत सचिन पायलट पर आजकल जम के बरस रहा थे। पायलट के रूप निकम्मा आवारा तक कर रहा थे। देश में कोरोना मरीज के संख्या 11,53,824 तक पहुंच गए। अगले 28,099 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे वहीं 7,27,702 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 27,455 तक पहुंच गया। अगले 187 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 17,535 आदमी ठीक भी होलन है। पश्चिम बंगाल में कोरोना के चलते अब हफ्ता में 2 दिन पूरा तरह से लॉकडाउन रहा। मध्य प्रदेश के राज्यपाल लालजी टंडन के 85 बछर के उम्र में मौत हो गया। वो मेदांता लखनऊ में अंतिम सांस लेलका। देश भर में चाइनीज राखी के हो रहा है बहिष्कार। आजकल बैठा बैठी में हीरो सलमान खान अपन फॉर्म में ट्रैक्टर से कर रहा है धान के खेती। उड़ीसा के बालासोर में भेटायल पियर रंग के दुर्लभ कछुआ। भारत अफगानिस्तान के बीच व्यापार शुरू कर गए। बाढ़ से कोसी, बागमती, कमला बलान, अधवारा, महानंदा नदी के जल स्तर बिहार में खतरा के निशान से ऊपरे हो गया है, जकरा चलते बिहार के कैकन जिला में बाढ़ से स्थिति खराब बनल है। दरभंगा मेडिकल कॉलेज के बाढ़ में बाढ़ के पानी घुस गया है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बाढ़ से घिरल लोग के बाहर निकाले के करलन है आपदा प्रबंधन से अपील। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,47,53,029 तक पहुंच गया। अगले 6,10,867 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 88,05,686 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। रूस के अरबपति और नेता सभे अप्रैल महीना में कोरोना से बचाव ले टीका लगवा लेलन है, ऐसा खबर उड़ रहा है। नाइजीरिया के विदेश मंत्री कोरोना पॉजिटिव पावल गए है। ब्राजील के राष्ट्रपति कोरोना पॉजिटिव होवे के बावजूद आम आदमी से मिल रहे है। बेलारूस में कोरोना संक्रमण के बीच राष्ट्रपति चुनाव के प्रचार शुरू हो गया। क्यूबा में 24 घंटा में कोरोना के एको मरीज न भेटल है। बांग्लादेश में बिना जांच के एगो निजी अस्पताल सभे के कोरोना नेगेटिव के रिपोर्ट बांट रहा है। जापान के तनेगाशिमा अंतरिक्ष केंद्र से मंगल ग्रह पर संयुक्त अरब अमीरात पहला अंतरिक्ष यान मार्स मिशन होप आमल लॉन्च कैलक। लंदन में बनावल जाए टिकटॉक के head office. Dubai, Muscat, Bishkek से लौटलन गया जी हवाई अड्डा पर 507 गो भारतीय। परैया में अवकाश प्राप्त शिक्षक और शिक्षाविद गंगा प्रसाद के मौत के ठीक 9वां दिन उनकर बड़का बेटा अशोक कुमार के भी मौत हो गया। अशोक कुमार भी मध्य विद्यालय लोधीपुर में शिक्षक के पद पर कार्यरत हलन। गया नगर निगम के डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव खुद अपन हाथ से सैनिटाइजर के छिड़काव करी देखलन, जौन एगो नीमन कदम है। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी ऑस्ट्रेलिया में होवे वाला टी20 विश्व कप स्थगित करे के घोषणा कर दिलक, जेकरा से अब आईपीएल होवे के रास्ता साफ हो गया। दूसरका टेस्ट में इंग्लैंड वेस्ट इंडीज के 113 रन से हरा के मैच 1-1 के बराबरी पर कर लेलक। लियोन मेसी के ला लीगा में रिकॉर्ड 7वां बार भेटायल गोल्डन बूट अवार्ड। अब जहां तक मौसम के सवाल है, देश के खासकर पहाड़ी क्षेत्र में वर्षा होवे से जीवन अस्त व्यस्त है। दिल्ली, मुंबई में भी वर्षा होवे से जीवन अस्त व्यस्त है। बिहार में भी मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में आज भी पानी बरस सके है। अब अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।